आई भैया, हम आप सबके छोट भाई गुलशन यादव पूरा भोजपुरिया श्रोता समाज के पैर छू के प्रणाम करत हनी। आज बड़ी खुशी के बात बा कि हमनी के आपन कंपनी रौनक म्यूजिक वर्ल्ड से हमनी के लोकगीत और चैता गीत के आज लाइव शूटिंग चलता, जेकर ऑनर बनी बड़े भैया संजय यादव जी। देखी यही चैत के महीना में एगो नया नचरकनिया से ओकर मरद कटनी करावे के भेज देले बा। मेहररुआ गइल बिया, कटनी करके आइल बिया। का भाव बा ए भैया? नैहर में राजा जी न कोई नी खटनिया, भेज दिहल करे के तू हमरा के कटनिया। नैहर में राजा जी न कोई नी खटनिया, भेज दिहल हमरा के तू करे के कटनिया। अबे तुहरा दिल के सुकून भइल बा ए राजा जी, दहिया सुन भइल बा। हलल बावे खूटी खूने खून भइल बा ए राजा जी, दहिया सुन भइल बा। हलल बावे खूटी खूने खून भइल बा। जय हो संजय भैया, रौनक म्यूजिक वर्ल्ड के जय हो गई। और कैसे कह दिया, देखी भाव बा। बाबे अफसोस बड़ी गलती हम कईनी, मान लेहनी बात तो है हंसुआ हम धैनी। बाबे अफसोस बड़ी गलती हम कईनी, मान लेहनी बात तो है हंसुआ हम धैनी। तुहरा जुनून भइल बा, हमरे ला तुहरा सुकून भइल बा ए राजा जी, दहिया सुन भइल बा। हलल बावे खूटी खूने खून भइल बा ए राजा जी, दहिया सुन भइल बा। हलल बावे खूटी खूने खून भइल बा। और कहती औरतिया, मन करे संजय पिया दी हम गारी, राजकिशोर देवरो को रेल पटीदारी।
देवर संजी पिया दी हम गारी राजकिशोर देवरो को रेल पटीदारी गुलशन यादव के हुकुम भइल बा गुलशन यादव के हुकुम भइल बा ए राजा जी दहिया सुन भइल बा हलल बावे खुटी खून खून भइल बा ए राजा जी दहिया सुन भइल बा हलल बावे खुटी खून खून भइल बा नैहर में कबहू ना कोई खटनिया भेज दिल राजा जी तू करे के कटनिया नैहर में कबहू ना कोई खटनिया भेज दिहल राजा जी तू करे के कटनिया अब तोहरा दिल के सुकून भइल बा ए राजा जी दहिया सुन भइल बा हलल बारे खुटी खून खून भइल बा।